टीएस बाबा के सोनिया गांधी ले करे जाही शिकायत। कांग्रेस विधायक दल के बैठक म 62 विधायक मन बाबा के इस्तीफा अउ सवाल ऊपर जताइन आपत्ति। 62 विधायक के हस्ताक्षर युक्त सोनिया गांधी ल भेजे जाही चिट्ठी। बाबा के बर्खास्तगी के करत हे मांग। दुर्ग म देर रात शिवनाथ नदी म समा गइस एक कार। बताय जावत हे के कार म पांच लोगन रहिन सवार। सूचना मिले म पुलिस अउ एसडीआरएफ के टीम बिहनिया 6 बजे ले नदी म करत हे सर्चिंग। अभी तक न कार के पता चले हे अउ न कार सवार लोगन के। बिलासपुर बनिस नशा के कारोबारी मन के बड़का अड्डा। इहां गली मोहल्ला म नशा के सौदागर कफ सिरप अउ बेचत हे नशीला दवा। पुलिस एके दिन म अलग-अलग जगह दबिश देके मेडिकल स्टोर संचालक समेत सात तस्कर ल करिस गिरफ्तार। उंकर तीर ले बड़का मात्रा म नशीला टैबलेट, कफ सिरप अउ इंजेक्शन बरामद। सावन के पहिली सोमवार के दिन बिहनिया ले ही शिव मंदिर म भगवान शिव के दर्शन बर भक्त मन के उमड़िस भीड़। छत्तीसगढ़ के कई शिवालय म देखे ल मिलिस आस्था के भीड़। सावन के सोमवार म भगवान शिव ल प्रसन्न करे बर शिवलिंग म चढ़ाए जाथे तरह-तरह के चीज। अंबागढ़ चौकी के गुंडरदेही गांव के तालाब मेर मिलिस अज्ञात महिला के छत-विछत लाश। महिला के शरीर से सिर, हाथ, पैर हे गायब। महिला के पेट म लोहा के राड भी घुसे हुए मिलिस। अंबागढ़ चौकी पुलिस मामला के जांच म जुटिस। छत्तीसगढ़ हाईकोर्ट म दू नवा जज के होइस नियुक्ति, जेमा अधिवक्ता राकेश मोहन पांडे अउ विधिक अधिकारी राधा कृष्ण अग्रवाल के नांव हे शामिल। सुप्रीम कोर्ट कोलिजियम के बैठक म दूनों के नाम म करिस अपन सहमति प्रदान। प्रदेश के सियासत म गर्मा गर्म माहौल के बीच टीएस सिंहदेव के बड़का बयान आइस आघू। सिंहदेव कहिस, गर मोला पता होतिस के विधायक दल के बैठक म मोर इस्तीफा के बारे म चर्चा होने वाला हे, त मैं कइसनो करके पहुंचतेंव जरूर। अब मोर शिकायत आला कमान ले करे गए हे, त अब आघू आला कमान तय करही कि का होना हे। कोरबा के कटघोरा वन मंडल म 46 हाथी के झुंड वनांचल क्षेत्र म विचरण कर जमके मचावत हे आतंक। केंदई रेंज के ग्राम कापा नवापारा म देर रात श्यामलाल के घर म रखाए राशन पानी सहित अन्य सामान ल करिस चट। ये दौरान श्यामलाल के परिवार के कोई भी सदस्य घर म नइ रहिन मौजूद। अउ कोरबा सीएसईबी चौकी क्षेत्र अंतर्गत टीपी नगर स्थित आवासीय कॉलोनी म निवासरत कारोबारी श्रवण कुमार बेरीवाल के सूना मकान म चोर मन बोलिन धावा। सोना चांदी के जेवरात सहित लाखों के माल कर दिस पार। पुलिस मामला दर्ज कर घटना स्थल म पहुंच मामला के तहकीकात करिस शुरू। गरियाबंद के जतमई धाम जलप्रपात म झरना म नहाए गए 15 युवक के दल म एक युवक हो गए रहिस लापता। एसडीआरएफ टीम अउ पुलिस के टीम मशक्कत के बाद लाश ल करिस बरामद। छुरा ब्लॉक के गाय डबरी गांव के निवासी 17 वर्षीय प्रेम कुमार झरना ले हो गए रहिस लापता। राजनांदगांव अंबागढ़ चौकी म बरसत पानी म बाइक ले एसपी ह नक्सल प्रभावित क्षेत्र के करिस दौरा। ये दौरान थाना प्रभारी अउ पुलिस स्टाफ रहिन मौजूद। बसेली, मदनवाड़ा, सीतागांव, डोमीकला, औंधी, कोहका अउ ग्राम कोरकोट्टी के करिस दौरा। जंगल मार्च ल सर्च करत थाना अउ पुलिस चौकी म पहुंच के अचानक करिस निरीक्षण। नक्सल मोर्चा म तैनात जवान ले मिल के जानिस हाल। नक्सली गतिविधि म अंकुश लगाए दिहिस आवश्यक दिशा निर्देश। कोरबा जिले म देखे बर मिलिस एक अनोखा प्रदर्शन, जिहां सड़क म विधायक के नाम ले खेती अउ महापौर के नाम ले तालाब बनाए जाए के लगाए गइस बोर्ड। स्थानीय लोगन हाथ म पोस्टर लेहे जर्जर सड़क के विरोध करत आवत हे नजर। लोगन के आरोप हे के शहर के मध्य स्थित कोसाबाड़ी मुख्य मार्ग म हॉस्पिटल हे संचालित अउ आसपास हे कॉलोनी। ये हॉस्पिटल म अवैया जवैया वाला मार्ग हो चुके हे जर्जर। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध राजकुमार कॉलेज म 10वीं आईसीएसई बोर्ड के छात्रा अनन्या साहू ह करिस टॉप। अनन्या साहू ह 99.00 प्रतिशत अंक के संग करिस टॉप। अर्यांश जीवंश टेकाम ह 97.00 प्रतिशत अंक के संग रहिस दूसरा स्थान। रेयांश अग्रवाल ह 96.80 प्रतिशत, अनमोल अग्रवाल ह 95.00 प्रतिशत, अनिका मोदी ह 94.80 प्रतिशत अंक हासिल कर प्रदेश अउ संस्था के बढ़ाइस मान। रायपुर के अंबेडकर चौक म सतनाम यूथ फोर्स संगठन के युवा मन अपन कई मांग ल लेके करिन नग्न प्रदर्शन। बिना अनुमति के राजधानी म प्रदर्शन करे म पुलिस ह प्रदर्शनकारी ऊपर कार्रवाई करत करिस गिरफ्तार। प्रदर्शन करत सतनामी समाज के युवा मन के कहना हे के उंकर संग छुआछूत, जाति अत्याचार अउ करे जावत हे भेदभाव। समान नागरिक अधिकार अउ जीवन चाहत हे गरिमामय। मुख्यमंत्री शहरी स्लम स्वास्थ्य के माध्यम से 24 लाख ले ज्यादा लोगन के करे जावत हे निःशुल्क इलाज। मुख्यमंत्री शहरी स्लम स्वास्थ्य योजना के मोबाइल मेडिकल यूनिट के चिकित्सा दल शहर मन म गरीब के बस्ती म पहुंच के जरूरतमंद लोगन के करत हे निःशुल्क इलाज। जिला निर्वाचन अधिकारी के उपस्थिति म ब्लॉक अध्यक्ष पद अउ प्रदेश कार्य समिति सदस्य के पद बर करे गइस रायशुमारी। नगर के विश्राम गृह म कांग्रेस पार्टी ह रखिस अहम बैठक। फरसगांव ब्लॉक के कांग्रेस कमेटी के अध्यक्ष पद बर सर्वसम्मति कर पीसीसी चीफ मोहन मरकाम, राज्यसभा सांसद फूलोदेवी नेताम अउ क्षेत्रीय विधायक संतराम नेताम के खास माने जाए वाले दिग्गज नेता विजय लांडगे जी के नाम ल करिन आघू। बीआरओ श्री शिव पांडे अउ डीआरओ शमशेर आलम मन ह करिन स्वीकार। प्रदेश कार्य समिति सदस्य बर प्रहलाद कुंजाम के नाम म बनिस सर्वसहमति। बैठक म ब्लॉक स्तर के जम्मो पदाधिकारी मन सहित सैकड़ों कार्यकर्ता मन ह रहिन मौजूद। सुकमा म नक्सली मन के कायराना करतूत फेर आइस आघू। भेज्जी थाना के बीराभट्ठी गांव के ग्रामीण मड़काम हांदा ऊपर मुखबिरी के आरोप लगा उतारिन मौत के घाट। धारदार हथियार से हत्या करे के बाद लाश कना फेंकिन परचा। बालोद म लगातार मूसलाधार बारिश, जनजीवन ह होइस अस्त व्यस्त, घर म घलो घुसरिस पानी। बालोद गुरूर ब्लॉक के दर्जन भर गांव बरसा के चपेट म। गुरूर के अकलवारा, कंवर, मुजगहन, नर्मदा, परसूली, खोरदो, खुंदनी सबले ज्यादा चपेट म। क्षेत्र के खेत खलिहान जलमग्न। जनपद सदस्य संध्या अजेंद्र साहू ह जनसंपर्क कर हालत के लेवत हे जायजा। राष्ट्रपति चुनाव बर छत्तीसगढ़ विधानसभा म बनाए गए रहिस बूथ, जिहां समय ले पहिली ही 100 फीसदी वोटिंग होइस पूरा। कांग्रेस के 71 विधायक, भाजपा के 14 अउ जोगी कांग्रेस बसपा समेत पांच विधायक मन अपन मताधिकार के करिस इस्तेमाल। मतदान शत प्रतिशत पूर्ण होत ही मतपेटी ला कर दिए गइस सील। अधिकारी के मुताबिक रात के फ्लाइट ले मतपेटी ला दिल्ली करे जाही रवाना। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।